ॐ श्री मृत्युंजय अष्टोत्तरशतनामावली। ॐ गंगाधराय नमः। ॐ मृत्युंजयाय नमः। ॐ अद्रिजाधीशाय नमः। ॐ आकाशकेशाय नमः। ॐ त्रिलोकेश्वराय नमः। ॐ अमराधीशभञ्जाय नमः। ॐ यक्षेशसन्मित्राय नमः। ॐ दक्षार्चिताय नमः। ॐ मोहान्तकाय नमः। ॐ बुद्धिप्रदाय नमः। ॐ सिद्धेश्वराय नमः। ॐ लुप्ताय नमः। ॐ एकादशाकाराय नमः। ॐ राकेन्दुसङ्काशाय नमः। ॐ शोकान्तकाय नमः। ॐ ऐश्वर्यधामाय नमः। ॐ विश्वादिकाय नमः। ॐ ओषधीशांशुभूषाय नमः। ॐ पापप्रक्षालनाय नमः। ॐ मोक्षप्रदाय नमः। ॐ दारिद्र्यहीनाय नमः। ॐ प्रबुद्धाय नमः। ॐ प्रभावाय नमः। ॐ अम्बासमाश्लिष्टाय नमः। ॐ लम्बोदरापच्याय नमः। ॐ बिम्बाधराय नमः। ॐ अस्तोककारुण्याय नमः। ॐ कर्पूरगौराय नमः। ॐ सर्पहाराय नमः। ॐ कन्दर्पदर्पापहाराय नमः। ॐ गन्धेबचर्माङ्गसक्ताय नमः। ॐ संसारनिस्तारणाय नमः। ॐ धर्मैकसम्प्राप्ताय नमः। ॐ शर्मप्रदाय नमः। ॐ अमराधीशाय नमः। ॐ चन्द्रार्धचूडाय नमः। ॐ नगेन्द्रालयाय नमः। ॐ चन्द्रशिरोरत्नाय नमः। ॐ मन्दस्मिताय नमः। ॐ जन्मक्षयातीताय नमः। ॐ चिन्मात्रमूर्छाय नमः। ॐ आनन्दहृदयाय नमः। ॐ मरुन्नेत्राय नमः। ॐ डोलायमानान्तरङ्गाय नमः। ॐ अनेकलास्यासाय नमः। ॐ डक्काध्वनिध्वानाय नमः। ॐ दाहध्वनिभ्राताय नमः। ॐ नाकारानेत्रान्ताय नमः। ॐ श्रितानन्दाय नमः। ॐ साक्षिरूपाय नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ स्थान्वाय नमः। ॐ पञ्चबाणान्तकाय नमः। ॐ दीनावनाय नमः। ॐ आद्यन्तहीनाय नमः। ॐ आगमान्ताय नमः। ॐ चित्राकृताय नमः। ॐ नन्दीशवाहनाय नमः। ॐ वरविन्दासनाराज्याय नमः। ॐ विन्दाकृताय नमः। ॐ पापान्धकारप्रदीपाय नमः। ॐ आनन्दरूपाय नमः। ॐ फालाम्बकाय नमः। ॐ शूलायुधाय नमः। ॐ बालार्कबिम्बाय नमः। ॐ जटाजूटालङ्कृताय नमः। ॐ भोगीश्वराय नमः। ॐ योगिप्रियाय नमः। ॐ भोगप्रदाय नमः। ॐ कालीप्रियाय नमः। ॐ दक्षयज्ञान्तकाय नमः। ॐ लङ्केशभञ्जाय नमः। ॐ सौरिप्रियाय नमः। ॐ सर्वेशाय नमः। ॐ गीर्वाणवन्दिताय नमः। ॐ षड्वक्त्रताताय नमः। ॐ सोमावतंसाय नमः। ॐ लोकादिसृड्वन्दिताय नमः।
ఓం సామప్రియాయ నమః. ఓం కాలాంతకాయ నమః. ఓం హాలాహలభక్ష్యాయ నమః. ఓం స్వయంధామాయ నమః. ఓం సోనాకృతాయ నమః. ఓం సత్యాకృతాయ నమః. ఓం ఈశాంకృతాంగ్ర్యాయ నమః. ఓం మహేశాయ నమః. ఓం నిఖిలవాసాయ నమః. ఓం కాశీపత్యాయ నమః. ఓం గీర్వాణగర్వాపకాయ నమః. ఓం అంతరంగాయ నమః. ఓం ఆరాజ్యాయ నమః. ఓం వాగీశతూనీరాయ నమః. ఓం వందారుమందారాయ నమః. ఓం శర్వాయ నమః. ఓం నీలగ్రీవాయ నమః. ఓం రాకేందుకోటి ప్రకాశాయ నమః. ఓం యజ్ఞేశ్వరాయ నమః. ఓం అధ్వరధ్వంసకాయ నమః. ఓం అమృతహృదయాయ నమః. ఓం అకాల మృత్యుహరాయ నమః. ఓం అద్భుతశక్తాయ నమః. ఓం సర్వమంగళాధీశాయ నమః. ఓం సత్యస్వరూపాయ నమః. ఓం సంతోషితాత్మాయ నమః. ఓం జన్మక్షయాయ నమః. ఓం సంసార సింధు ఉడుపాయ నమః. ఓం శ్రీ కాశీ విశ్వేశ్వరాయ నమః.